जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग म नीरज। त लगातार किसान मन के आंदोलन, धरना प्रदर्शन लगातार जारी है। पाछू कई महीना ले किसान मन ह केंद्र सरकार के किसान कानून ल लेके विरोध प्रदर्शन करत हे। केंद्र के संगे संग छत्तीसगढ़ म घलो किसान मन प्रदर्शन करत हे। आप मन ल बता दन के केंद्र सरकार के कृषि कानून के विरोध म किसान मन ह लगातार धरना प्रदर्शन, चक्का जाम आंदोलन करत हे। यही कड़ी म आज फिर चक्का जाम किसान मन के द्वारा करे जात हे। एमा कई प्रदेश के किसान संगठन घलो शामिल हे अउ उंखर मन के समर्थन दिए जावत हे, समर्थन म चक्का जाम करे जावत हे। छत्तीसगढ़ के रायपुर, बिलासपुर समेत कई जगह म चक्का जाम करे गए हे किसान मन के द्वारा, जेखर ले पूरा छत्तीसगढ़ म आवागमन बाधित होइस। कई घंटा तक सड़क म लंबा लंबा जाम लगे रहिसे। लगातार किसान मन ह केंद्र सरकार के कृषि कानून ल लेके अपन हल्ला बोल प्रदर्शन करत हे, अपन आवाज बुलंद करत हे। त वही कड़ी म अभी आप मन विजुअल के माध्यम से देख सकत ह, बिलासपुर के विजुअल चलत हे, किसान मन के आंदोलन चलत हे, प्रदर्शन चलत हे, तेला आप मन ला सीधा दिखात हन। बिलासपुर क्षेत्र के मस्तूरी म किसान मन ह प्रदर्शन करत हे, केंद्र सरकार के कृषि कानून के विरोध करत हे, सड़क म बैठ के प्रदर्शन करत हे। कई किसान नेता ये प्रदर्शन म शामिल हे। ज्यादा जानकारी बर हमर विशेष संवाददाता मस्तूरी से जुड़ही सूर्यकांत। सूर्यकांत, कोन तरह के प्रदर्शन करत हे किसान मन आज? जी, किसान मन यहाँ जोन फोर लेन हवय, जोन लावर के यहाँ मस्तूरी, वहाँ के फोर लेन म ये प्रदर्शन ल, चक्का जाम यहाँ कर दिए हे। किसान जो कांग्रेसी मन हे, मन के समर्थन म और कृषि कानून जोन केंद्र सरकार कति ले जोन कृषि कानून लागू, तो यहाँ चक्का जाम कर दिए हवय। और जी सूर्यकांत, अगर आप मन से हो सकी तो मन से बात करवाए कोशिश कराओ, का कुछ कहना है, उनकर मांग ला जान लेते हैं थोड़ा सा। जी बिल्कुल, जोन कांग्रेस मन ले हमन आप मन ला बातचीत करात हन, चाहे ओमन के का जोन मांग हवय, ओला हमन आप मन ला बताबो कि आप मन के का कुछ मांग हवय, जोन आप मन एक चक्का जाम करे, का कुछ बतावा जोन। बिल्कुल, किसानों का जो जायज मांग है, केंद्र में बैठी सरकार जो छत्तीसगढ़िया में बता। लगातार झूठ बोलते हुए देश की अर्थव्यवस्था को जो आज बर्बाद कर रहे हैं और अब किसानों के हित में ना काम करके किसानों का अहित हो, ऐसा एक कानून लाया है, काला कानून पूरा देश में, दुनिया में चर्चित है। और मोदी जी जानबूझ के अपने खास मित्रों को लाभ दिलाने के लिए ऐसा कानून ला रहे हैं। भारत में और हमारे छत्तीसगढ़ में प्रदेश कांग्रेस कमेटी के आह्वान में, कांग्रेस कमेटी के तत्वावधान में और हमारे प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देश पर आज मस्तूरी के दर्री घाट लावर चौक में सूर्यकांत, कोन तरह के प्रदर्शन करत हे उमन ओ जगह? बैठे हवय, रोड में बैठे हे, कोन तरह से प्रदर्शन करत हे, थोड़ा सा बताए के कोशिश करें। आप मन यहाँ कैसे टाइप के प्रदर्शन है आप मन के, का है तो बताओ। प्रदर्शन जो सांकेतिक जो हमारा ये चक्का जाम है, आज प्रदेश कांग्रेस कमेटी की मीडिया में देखने में पेपर में आया है, तो उसके पर आज पूरा प्रदेश में हर ब्लॉक में, जिला मुख्यालय में ये आंदोलन है, चक्का जाम हाईवे में किया जा रहा है। और हम उसमें बैठे हैं, किसानों के समर्थन में हैं, हम बैठे नहीं हैं, हम किसानों के समर्थन में हैं कि भाई किसानों के अहित ना हो। जब हमारे राहुल गांधी जी, हमारे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश साहब जी, आप सब समझ रहे हैं कि हमारी छत्तीसगढ़ की सरकार किसानों के हित से सरकार बनी, किसानों का कर्जा माफ हुआ, उनके समर्थन में धान लिया। और ये मोदी सरकार जो है, जब से बैठे हैं, उसमें कुछ न कुछ कमी हो रहा है, चाहे जीएसटी बिल के द्वारा हो, अचानक 12 बजे रात को। आप सब हैं कि काली घंटी कब बजाया जाता है, तो देवी देवता को आह्वान किया जाता है, एक बार फिर अब थोड़ा सा ध्यान देने की कोशिश करिए हमर तरफ। सूर्यकांत, आवाज आथे मोर? तो लगातार किसान मन के धरना प्रदर्शन चलत हे। केंद्र कृषि कानून ला लेके लगातार प्रदर्शन करत हे। अभी देखेन हमन बिलासपुर के हमर संवाददाता लंग जुड़े रहेन, बातचीत करिस हे किसान नेता मन लंग। सूर्यकांत, इंखर जो चक्का जाम प्रदर्शन हवय, उखर शासन प्रशासन द्वारा कौन तरह के व्यवस्था करे गए हे, कतेक सुरक्षा कर्मी उमर लगाए गए हे, कौन तरह के लोग, उहाँ के जो लोगन हे, उमन ला आए जाए में कौन तरह के समस्या होथे, का कुछ कहना हे, कौन तरह के माहौल हे, आप मन थोड़ा सा दिखाए के कोशिश करिहा। जी हाँ, बिल्कुल, देख सकत हो विजुअल के माध्यम से कि कैसे यहाँ, देख सकत हो कि कैसे यहाँ पुलिस व्यवस्था पुख्ता इंतजाम यहाँ करे गए प्रशासन कति ले, और कहीं ना कहीं यहाँ बैरिकेड लगा गए हे और यहाँ आप मन देख सकत हो विजुअल के माध्यम से कि कैसे कतार लगे हुए हैं गाड़ी में और यहाँ चक्का जाम एमन कति ले करे गए हवय और एक ओर कांग्रेसी मन पूरा गाड़ी रोके हवय। मतलब प्रशासन के पूरा तरह से व्यवस्था, चाक चौबंद व्यवस्था करे गए हे सूर्यकांत। जी। तो सूर्यकांत, एक बात अउ जानना चाहबो, लोगन मन अवैया जवैया हे, आम लोगन मन हा, उमन ला कोनो तरह के परेशानी तो नहीं आथे? तो जोन आम जोन आवाजाही करैया हे, ओमन बर कुछ दूसरे जगह ले रास्ता गए, प्रशासन कति ले दूसर कति ले जाए बर बोलत हवय। काहे कि यहाँ कांग्रेसी मन कति ले जोन प्रदर्शन करे जावत हे, जोन चक्का जाम करे हे, यहाँ पूरा बंद हो गए हे और दूसर कति ले ओमन बर व्यवस्था कहीं ना कहीं यहाँ करे गए हे। जी सूर्यकांत, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। फिर कुछ खबर में जुड़बो। त ए रिहिस हे किसान मन के धरना प्रदर्शन के खबर, जिहां लगातार पाछू कई महीना ले किसान मन ह केंद्र के कृषि कानून ल लेके लगातार प्रदर्शन करत हे, चक्का जाम प्रदर्शन करत हे, ट्रैक्टर लेके प्रदर्शन करत हे। अब देखे वाला बात होही कि इंखर बात म आखिर केंद्र सरकार द्वारा का कुछ निर्णय लिए जाथे, ये तो आने वाला समय म ही पता चलही। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, देखत रहा न्यूज़ 36।